सजो साल रमजान के बिया मलाइका सिंगार सवाल कौड़ी शाबान ताई शादा कयो जी जन्नत सिंगारियो जन्नत जूं हूरा पुछन पयूं छाजे लाए चई रमजान तो अचे 11 महीना रमजान के बिया सिंगारन मलाइका जन्नत के बिया सिंगारन मलाइका रमजान जे लाए हया न थो अचे न के 5 ॾींहं अॻ में रमजान जो इस्तक़बाल करे नमाज़ ते पाण खे हेराए क़ुरान जी तिलावत ते पाण खे हेराए वो कुरान शहर रमजान अल्लज़ी उन्ज़िल फ़ीहिल कुरान हुदल लिन्नासि व बय्यिनातिन मिनल हुदा वल फुरक़ान। ऐ रमजान महीनो जंहिंमें मुंहिंजो कुरान नाज़िल थियो रमजान जो नुज़ूल रमजान में कुरान जो नुज़ूल आए अल कुरान फिल रमजान वल रमजान फिल कुरान। हुज़ूर फरमायो कुरान जो नुज़ूल रमजान में रमजान जे रोज़न जो ज़िक्र कुरान में थव मुनासिबत पाण में वडी रमजान जी ऐं कुरान जी असियाम वल कुरान यशफान अब्द यौम अल क़ियामह। कुरान ऐं रोज़ो कम जे ॾियारे बान जे लाइ सिफारिश थींदा। इज़ा दख़ल रमजान फुतिहत अबवाबुस समा व फुतिहत अबवाबुल जन्नह वग़ुलिक़त जहन्नम वसुलसिलतिश शयातीन। फरमाए जॾहिं रमजान जी पहिरीं रात ईंदी आसमान जा दरवाजा खुली वेंदा जन्नत जा दरवाजा खुली वेंदा जहन्नम जा दरवाजा बंद शैताननि खे गॾ विझी करे हाय वञी समुंड जे बेट में ॿधी ईंदा। अल्लाह अल्लाह हाय जन्नत में हवा खुलंदी आहे उन हवा जो टकराव जन्नत जे वण जे पन सां थींदो अजीब किस्म जो आवाज निकरंदो जन्नत जूं होरा चवंदियो हाय मलाइका शादी रात जे अज रमजान वार जी पहिरीं रात हाय आसमान जा दरवाजा मोहम्मद जे उम्मत लाइ खुली वियो जन्नत जा दरवाजा खुली जहन्नम जा दरवाजा बंद थी नफल जो सवाब फर्द जे बराबर थी फर्ज जो सवाब 70 फर्द जे बराबर थी वियो। ऐलान थी विया रब दा एक फर्ज पढ़े 70 फर्ज लिखो सो नफल पढ़े 70 नफल लिखो सो फर्ज जो सवाब एक कुरान जो खत्म करो 70 खत्म जो सवाब लिखो सो रमजान में 1 रुपयो दो 70 रुपए जो सवाब लिखो सो रब माफी जो ऐलान करे छो रोज जहन्नम का मोहम्मद मुस्तफा जा गुनाहगार उम्मती दालक रब के माफी दई जन्नत वारो बणाईंदो। अम्मा बअदु फअऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहु लहाफ़िज़ून। फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी मक़ामिल आख़र वनुनज़्ज़िलु मिनल क़ुरआनि मा हुवा शिफ़ाअ व रहमतुल लिल मुमिनीन।
وقد قال الله تبارك وتعالى في مقام آخر وما أرسلناك إلا رحمة للعالمين. صدقت يا رب العالمين. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. درود شریف پڑھو بلند آواز. अब दुरूद पढ़ो तवज्जो सां छॾ पाणीअ खे मां कहिड़ो जून जुलाई जो महीनो कलाक पाणी न पीतो त ख़ैर आहे. दुरूद पढ़ियो ॻाल्हायो न सभिनी जिन दुरूद पढ़ियो आहे वेझा जिन पढ़ियो आहे तव्हां ॿार ओथो हेॾो हेॾो थी छोकिरा हेॾो नंढड़ा नंढड़ा सभु हेॾो वेझा अचो वॾा वेझा अचो. भित जी टेक छॾियो वेझा क़ुरान ॿुधण आया हो. एतिरो बि तव्हांखे क़ुरान जो क़दुरु न आहे. अफ़सोस थो थिए कलाक हिकिड़ो असां वेहूं था त असांखे क़ुरान जो एतिरो बि ख़्यालु नथो थिए त वाइस थो हले यार कचहरी न कयूं यार वेही अदब सां ॿुधूं. टेक ॾेई क़ुरान पढ़ण बि गुनाह आहे ॿुधण बि गुनाह आहे. इहा वॾाई आहे. इहा वॾाई क़ुरान जे अॻियां माण्हू आजिज़ थींदो न आजिज़ी हिन खे मथे कंदे. अञा टेक ॾेई वेठा आहियूं. एॾो माण्हू जे अचण वञण जो रस्तो एॾो आख़िर भित ॾो ठाहियो विच में को बि न अचे. थोरो सूर्य जो साईं मौलवी साहिब ॿाहूं थो ॿुधाए वेझा अचो भाई पोयों अचण वञण हेॾो न अचण. क़ुरान वॾी शइ आहे. اللهم صل على سيدنا ومولانا سيدنا ومولانا سيدنا ومولانا محمد النبي الأمي وعلى آله وأصحابه وأزواجه وأهل بيته أجمعين. क्यों न हो मुमताज इस्लाम दुनिया भर के दीनों में. क्यों न हो मुमताज इस्लाम दुनिया भर के दीनों में. वहाँ मजहब किताबों में यहाँ कुरान सीनों में. काबिल सद एहतराम मानू चवंदा चरियो न हो हाणे मां चरियो
जे इन्हे के चओ था क़ुरान जो अदब सिखण जे लाइ इहो मौलवी चरियो आहे त पोइ वॾो चरियो मां त वाइज़ में क़ुरान जे वाइज़ में न ॻाल्हायो न उथो न वियो कलाक हिकिड़ो ॾियो असां पोइ सॼी 2 कलाक सॼी राति टपा ॾियो मस्जिद में खाओ पीओ क़ुरान जेॾी महिल पढ़जे न उन महिल को न ॻाल्हाए न को उथे न को वेहे बा अदब बा नसीब बे अदब बे नसीब तोखे कम आहे त तूं कॾहिं तोखे मोकला तूं इंतज़ाम संभाले थो हिन खे न उथारे मुसाफ़िर मानी गॾु खाईंदो सही आहे अफसोस है कुरान तेरे चाहने वाले न रहे अफसोस है कुरान तेरे चाहने वाले न रहे जिन सितारों का तू चांद था वो सितारे न रहे अज 12 फरवरी सन 2026 24 शाबान मुअज़्ज़म जी रात 1447 हिजरी लाइट बंद ये सही है जेको मोहन भरजे सही है भरजे त न पर भरजे त पोइ अखियुनि खे खाए फाटक वारी मस्जिद कंबर शहर में बिरादर अजीज हर दिल अजीज असांजो प्यारो दोस्त भाव कारी गुलाम हैदर बिरोही साहब जे मेहनतुनि सां बग़ैर कहीं लालच जे सालन खां वठी न मस्जिद में आए साईं अब्दुल रज़ाक साहब जे सालन कुछ भी न होंदो कारी गुलाम हैदर साहब मेहनत करे इन मस्जिद के तमाम 4 चंड लगाया हने साल बिन बे साल में 2-3 कुरान जा हाफ़िज़ थियंदा अज भी अल्हम्दुलिल्लाह हिकिड़ो गुलाब जो गुल हिन मस्जिद में तैयार थियो या कारी साहब जी मेहनत पघार घणी ॾींदा हुआ असां माण्हू अलाह जे नाले ते ॾींदा आहियूं हाफ़िज़ खे 100 रुपया उहो 100 ॾींहं ॻाईंदा 30 रुपया रुपयो भी रोज मस्जिद में माण्हू नथो रही सघे ऐं हे कारी साहब मेहनतूं करे गुलाब जा गुल तैयार करे तव्हांखे हाफ़िज़ पैदा करे ॾियनि था जेके क़यामत जे ॾियारे अबे अम्मा जे मथां एॾो ताज रब रखाईंदो जो ज़ौ अहसन मिन ज़ौ शम्स दुनिया जे सिज खां वधीक उन्हनि जे ताज में रोशनी हूंदी ऐं फरमाईंदा 10 माण्हू क़ुरान जो हाफ़िज़ पंहिंजी सिफारिश ते जन्नत में वठी वेंदो मुफ्त भी तैयार करे ताकि हाफिज़ आलिम पैदा था करे मुफ्त असा मुसलमानन के यकीन ना है दोस्तों दुनिया के अंदर मानो कैसा भी मोहब्बत कंदो है ना ज़ाल सा मोहब्बत करे पुटन सा करे माल सा करे दोस्तन सा करे बिन गालिन जो भाव होंदो मां ज़ाल सा मोहब्बत तो कया जुदा त न थींदा नंबर बियो बेवफा त न थींदा पुटन सां मोहब्बत हो कया माल सां मोहब्बत हो कया बेवफा त न थींदा जुदा त न थींदा जॾहिं ज़िंदगी जा 60-70 साल गुज़ारे हत्ता युरद्दु इला अर्ज़लिल उम्र इंसान पोड़ो थींदो हर शइ पोइते थींदी 60 साल खां पोइ खणंदो लट 70 थींदसि अकुल में 71 90 तक काम वांगुर वेठो लवे उम्र 100 त न जीवन जी खुशी न मरण जो भाव जॾहिं मरण जो भाव न हूंदो वेठो हूंदो अखियुनि साथ छॾे ॾिनो कननि ॿुधण छॾे ॾिनो ज़बान खड़खड़ाए थी जंघां कम न थियूं कनि पेर ॾकनि था हथ ॾकनि था निमण नीण खणी ज़ाल ॾे बि ॾिसे थो त मां हाणे वञण वारो आहियां इहा बीठी आहे पुटड़ा बीठा
हिमाल बीठो आहे हो दोस्त मां त छॾियूं थो वञा मां त जुदाई कहीं थो वञा जेको हिन जे ज़हन में भउ जुदाईअ जो अॼु मथो आयुसि ऐं बेवफ़ाईअ जो डर बेवफ़ा त न थींदा हिक चादर में सुम्हण वारी 70-80 साल गॾु रही रफ़ीक हयात हाणे मरण जो टाइम थियो या हिते छॾई थी हल फ़क़ीर पुट ऐं माल क़बर ताईं आया दोस्त पर एॾो रोअंदा जो माण्हू सम्झंदा त यार हिन वीचारे खे मानी न वणंदी पीउ जे जुदाईअ में पर ॿिए ॾींहुं रोअण जी कोशिश कयूं पर रोअणो न आहे नमूना क्यों बस न 3 ॾींहं तॾो खणी ॼणो ही ॼाओ ई कोन हो ख़बर न आहे त ॾाज ॾिनोसि अलाए कहिड़ो कबर में अकेलो मुझो मौला अली शेरे जली हक जो वली हैदर शेरे बबर फाते खैबर असदुल्लाह करमल्लाह वजहू पांजे गुलाम कंबर के वडी कब्रिस्तान में वयो ओ कब्रिस्तान वारो ता जो छा हाल आ असा जो त हाल ई तो ताजे मरण का पो ताजे जाइन दा नाला रही ताजे सवारी ते बिया घुमन असा जो हाल यो तो ताजे जमीन ता खाता रही विया असा जो हाल यो तव ताजी साल 4 महीना 10 ॾींहं इज्जत पूरी करे मुड़स बियो कई असा जो हाल यो तव पांजो भी त को हवालो दियो त मुजो मौला अली रोई करे चे तो कंबर हल त मोटी हलऊं अगर हिनन के गालाण जी ताकत होजे न त अंदरों रड़ियूं करे चवना अली कब्र में अमल का सवाब कुछ ना है अमल से बनती है जिंदगी जन्नत भी जहन्नम भी ये खाकी अपनी फितरत में न नूरी है न नारी अमल दई त बेड़ा पार अमल न दई त पांजे भागन के चो हजरत अली सही फरमाए त इरतलहत दुनिया मुदबिरा दुनिया जो जहान वने तो पुट ते हलंदो क़यामत अचे थी वेजी थींदी हर एक शय जे लाइ पुट हूंदा वो पुट कमाए पी जे हथ ते रखंदो आ मुझे मौला अली फरमायो ता दुनिया जा पुट न थियो तव्हां आखिरत जा पुट थियो आखिरत जा पुट असा ही जेको जहान आ न यो जहान आ अमल जो नमाज हिते आ रोजो हिते आ जिक्र हिते आ ज़कात हिते आ खैरात हिते आ हज हिते आ उम्र हिते आ कब्र में नमाज न है कब्र में दाढ़ी ना है कब्र में रोजा ना है माशर के मैदान में जिक्र कोने तो जिक्र कया माशर के मैदान में कुरान की तिलावत को न करे सकदे हित कुरान सा मोहब्बत कंदे तब वो माशर के मैदान में कुरान साम करे बीहंदी जिक्र भी हिते नमाज भी हिते रोजा भी हिते अमल उते हिते अजो अमल जो डी आ सुमन हिसाब जो डी अमल हिसाब हो नया नतीजो नया नमाज जो कुरान जो इन जो नतीजो उते आहे इते नाहे बेवफा बस शयूं तव कंबर वारो कारी गुलाम हैदर जे दावत जे चढ़ वारो उन सा मोहब्बत कयो न जुदा थींदा न बेवफा थींदा हिकु तो है अल्लाह जो कुरान ही जुदा न आहे कयो सदीदार कुरान पढ़न का सवाब खैरुकुम मन तअल्लमल कुरान व अल्लम तवा सभनी मां भलो हो असा जी नजर में तो भलो हुआ ना जेको वडन बेजारन दे घूमे जहाजन दे घूमे कपड़ा भला पाए मानी भली खाए दुनिया वाला चौंदा बाबा वाह जो मानू आ पराठो ते आयो आ हेलीकॉप्टर ते आयो आ जहाज ते आयो आ लटा काटन जा तसियो भलो आ बुधो बुधो मुरे ॾिसो घणो वाइस न कंदो रमज़ान शरीफ जी 21 तारीख़ भी मुझो पक्को आहे भाई सुभान अल्लाह न जाओ बुधो लटा भला दस
कपड़ा भला दसियो भलो आना कंबर जा मुसलमानो भलो आज के मदीने जो मीर भलो चवे खैरुन्नास मय्युफउन्नास नबी फरमायो भलो तवा आज को मानन के नफो पहुंचाए नफो पहुंचाइंदो तो हे कुरान वारा के आलिम या फिर हे कारी साहब ताके नफो ता पहुंचाइन मिसाल वटा हिन मदरसे जो कारी गुलाम हैदर मेहनत कई ताके साल में 2-3 कुरान जा हाफिज पैदा करे तो दे मेहनत करे यो नफो ना है त ॿियो छा आहे अब यो दुनिया जो भी नफो आ यो दुनिया जो भी ऐं आखिरत जो भी सद हित भी नफो तव उते भी नफो तव उते वडो नफो आ भलो इहो तव ऐं ॿियो भलो वरी बे नबी से अया भलो चसे केड़ो आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइदा खैरुकुम मन तअल्लमल कुरआन व अल्लमा तवा सबनी मां भलो वो जेको कुरान पढ़ी वरी बेन के तो कुरान पढ़ाए कुरान वारा भला त ईमान तो चवा कायदा जो सरदार मिठो मोहम्मद दो चवे अब मोहम्मद सच्चो आ जेके सच्चो आ भाई तकड़े नारो दानो भलो कुरान वारा भला कुरान वारा भला पढ़न वारा भी भला त पढ़ाइण वारा भी भला फरमाए मन शगलहुल कुरान ज़िक्री व मसलती जेके कुरान मशगूल करे छड़ियो न दुआ तो घुरी सके न तहज्जुद जो पढ़ी सके सिर्फ कुरान पियो पढ़े आमिना जे लाल इमामुल अंबिया फरमायो मुझा सोना मोहम्मद ऐलान कर रब तो फरमाए मां सबनी का पहरिया कुरान वारे के खाराईंदुसि बगैर कुरान जी बगैर तालो न दींदो तो फायदो तांजो पुछंदा क्यों करें साईं गुलाम हैदर तालिब जन लान तालिब तो राई में तो मस्जिद में कायन के मानड़ी को साबड़ो सही का बीमारी की दवा जा पैसा सही तो के पगार घणी मिलंदी आ जो हेडा हाफिज तैयार करे तो दे दींदाओ न महीने में 100 दीना से भी डोरा असा मस्जिद में हाफिज पगार में 100 दीना गंज कनो ये कुरान मामूली से कुरान वारा भला कुरान पढ़ाइण वारा भला क्या मजो ॾियारो थींदो कुरान वारन के रब चवंदो हेॾे अचो मुंहिंजा पाड़ेसरी हेॾे अचो हिक जमायत उथंदी बग़ैर हिसाब किताब जन्नत में वेंदी मान तो चवां सदको वञासि मिठो मोहम्मद चवे अचो मुझा पाड़े सुरियो अचो इंदा बड़ी जमात हेलो जन्नत मानू चवंदा मौला हे केड़ी जमात अल्लाह चवंदो उहे मुंहिंजा बानड़ा अथव जिन दुनिया जे अंदर कुरान जी तालीम ॾेई करे कुरान पढ़ाए करे मुंहिंजे मस्जिद ऐं मुंहिंजे मदरसनि खे आबाद रखियूं वेठा बगैर हिसाब किताब जन्नत में वेंदा मान तो चवां मत जो तू तो चई पंहिंजी तरफ़ न बस यूं तो न सां मोहब्बत कयो न जुदा न बेवफा हिकु अथव अल्लाह जो कुरान शिफा है कुरान चाहे शिफा या ॻाल्हि कुरान में लिखियल अल्लाह अल्लाह साईं कारी गुलाम हैदर बिरोईअ जे दावत अचण वारो कंबर वारो
अवां सब डारिया सुभान अल्लाह चओ त मां अल्लाह जो मिठड़ो कुरान पढ़ा फरमाईंदा वनुनज़्ज़िलु मिनल क़ुरआनि मा हुवा शिफ़ाअ व रहमतुल लिल मुमिनीन। देखो डारिया सुभान अल्लाह चवंदो इन साल मूंसां गॾु मदीने हलंदो। अल्लाह मुंहिंजी दुआ कबूल कया। मूंखे हिकिड़े माण्हूअ चयो हैदरी रमज़ान में मां तोखे घुरायां थो उमिरे ते। अल्लाह जो कसम टिनि पास थियल आहे वक्त पूरो थी वियो वारो कर वञो हे कारी साहिब मुंहिंजो बिरोइया तव्हांजो हे मुंहिंजो ख़ासि माण्हू आहे मूंखे चई सूमर ते साईं पास ॾियो था तबलीग जमा जो इस्तेमालु खुदि ऐं अलाह कंदो मां मदीने वेंदुसि। हिक रात उहा बि ईंदी जो जहाज में चढ़ी मदीने वेंदासीं। मदीनो घुमी आ त ख़बर पई खुदा जो कसम ॾाढो मज़ो आहे मदीने में। अर्ज़ो खणी आयो आहियां रब तो फरमाए मां क़ुरान खे नाज़िल कयो आहे सफ़ा करे मोमिननि जे लाइ। क़ुरान जी ज़ाहिरी सफ़ा बि आहे त बातिनी ज़ाहिरी बीमारनि खां बि सफ़ा। हिकु हिकु मिसाल ॾींदुमि वाक़िया घणा। मां राति साईं गुलाम हैदर जे ॻोठ में हुयुसि उतो वाइजो करे घर आयासीं 2 थी विया 2:30 बजे सुतासीं। सुबुह जो पटे छोरन उतारियो वारो कर वरी तड़ो करे वञो ओ खानपुर शिकारपुर को हेठि वरी मोटी जेका बाजे परसां झंडो के वरी उतो भजी पहुताऊं वरी सुभाणे जुमो पंहिंजे मदरसे में वरी सुभाणे बेर शरीफ जे परसां ड्रग सूमर में जागो था न। रमज़ान अॼु मां घटि वधि 5-6 माण्हू मोटाइनि हो साईं तारीख़ ॾे हो साईं अब तारीख़ मूंखे कान्हे अबा सही महिरबानी कर ॿिया छॾियो ॿिया कीअं छॾियो। फरमाईंदा वनुनज़्ज़िलु मिनल क़ुरआनि मा हुवा शिफ़ाअ व रहमतुल लिल मुमिनीन। अल्लाह से फरमाए तो मुझा मोहम्मद असा कुरान के नाज़िल कयो आ मोमिनन जे लाइ शिफा भी आहे इन में रहमत भी ज़ाहिरी बीमारन का भी शिफा बातिनी बीमारन का भी शिफा। ज़ाहिरी बीमारी मुझो मिठो मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा साहब सफर ते निकतो हलंदे हलंदे एक ॻोठ वारनि जे मथां आयो यार असांखे राति आयो चई बाबा नारायण भला मानी खारायो चई न खाराईंदासीं। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा साहब वञी करे ॻोठ जे ॿाहिरां खीमो खोड़ियो रात दरा जो ॻोठ जे वॾेरे खे विचूं डंगो खयो हमरा जी रड़ ते रड़ ॾाढियूं दवाऊं कयूं पर असर कोन पियो थिए। चई यार अल्लाह वारा आया हिननि वटि का मथां दवा या फीणो हुजे वया उन्हनि जो बाबा तव्हां असांखे नारायो आहे असां हाणे न हलंदासीं। चई यार महिरबानी कयो का दवा का फीणो साहिबनि सगोरनि चयो हलंदासीं पर 100 बकरियूं वठंदासीं। अल्हम्दुलिल्लाह तफसीर में पढ़ो पुलिस साहब मौलाना इरफान साहब मुगरी साहब अकील आयो थे मुझे सुर में वाइस कंदो अज नन्नो से जलाए छो तकड़ी साईं ॾाढी पूछो अल्हम्दुलिल्लाह जे तफसीर में मौलवी जो थे जान दो हाफिज भी आहे अल्हम्दुलिल्लाह जे तफसीर में बाबा तव्हां के मानी न कराई छो हाणे हलंदा सेव हाणे तव्हां को वठंदासीं 100 बकरियूं। हे वरी सुधी ॻाल्हि मुल्ला पैसा छो था वठनि जागो था मुल्लनि खे बनी बाबू 10 जरे में छॾे 100 जरे में छॾे पढ़ाए क़ुरान वियो तव्हां क़ुरान जा पैसा भरे सघंदो ॻाल्हायो न था बाबा मुल्लनि खे ज़ाल आहे मूंखे ज़ाल आहे पोटा हाणे पोटो बि पैदा थियो आहे राति अलाह मुंहिंजे पुट खे पुट मां नानो ॾाढो थी वियो बाबा पुट पोटा न्याणियूं सभु मदरसो तालिब अब तव्हां को असां फीस त न वरिती आहे न असांजी फीस आहे ई कान अलाह जाने तो काई फीस कान्हे
ता भरे भी न सकदो फीस बाकी ज़ाहिर वाला गाड़ी या ड्राइवर की पगार 20000 ड्राइवर की पगार उस्ताद की पगार को जे थोरो घणो दियो ता जे मुल्ला वरी ॿिया काढ भई अरे मुल्ला ॿार कुरान तो पढ़ाए हे कारी हैदर ये पगार तो वठी पगार न ते माई कारे करे चलऊं करमो ना गाल बुधो बाबा ता जो मां लटा पाइंदियो न पाइंदियो गाल आयो असां वारे साईं रिली बेड़े वेंदी अब गाल बुधो तहां जे घर में बीमारी बड़ी थी दिया असां वारी सभा खुश होंदी वञ मुल्लन जो मायूं आया सभिनी खां वधीक बीमार यो ॿुधी छॾ बच्चा ॿार दुनिया जो इहो आहे तव्हां असांखे क़ुरान जी पघार ॾींदो तव्हांखे ताक़त ॾींदो पढ़ा وَنُنَزِّلُ مِنَ الْقُرْآنِ مَا هُوَ شِفَاءٌ وَرَحْمَةٌ لِلْمُؤْمِنِينَ न ॾेई सघंदे सॼी दुनिया हिकिड़े पासे क़ुरान जो हिकिड़ो अखर हिकिड़े पासे चई हाफ़िज़ तरावीहनि में पैसा छो थो वठे मां तो चवां लख ॾियोसि ख़तम जो लख रुपया ॾियोसि त बि घटि आहे छो न ॾींदासीं न त पोइ ॿिया छोरा क़ुरान यादि न कंदा त इहो हाफ़िज़ जो अथई सॼो महीनो लोड़ो अथई रुपयो बि न ॾिनो अथसि आज लख ॾींदे त 5 वॻा त ॿिया चवंदा भॼ बड़ा क़ुरान पढ़ रे अंग्रेज़नि में छा आहे तव्हांखे क़दुरु काथे आहे सॼो जहान हिन क़ुरान जे करे थो खाए जेसीं ताईं क़ुरान आ क़यामत न ईंदव क्या ॻाल्हि सम्झी छॾियो ए क़ुरान बुंडो ॾेई वेठो अथव सहाबी सगोरो आयो मथां भॼणा बि करे 7 दफ़ा हीअ सूरत पढ़ियूं जंहिंजे तफ़सीर में इहा ॻाल्हि लिखियल कीअं पढ़ियूं बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिक यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दाल्लीन दादा चो आमीन कबूल 7 दफ़ा पढ़ी शुकारे त ज़हर जो असर ख़त्म थी वियो 100 बकरियूं वरतऊं सिधो मदीने साईं सां ॻाल्हि कयूं सदको वञासि मोहम्मद मुर्गी पियो कंबर जा पीर मुर्कन मीर मुर्कन वडेरा मुर्कन सरदार मुर्कन अब्दुल जब्बार मुर्गे कुछ न थींदो सदको वञासि मोहम्मद मुर्कंदो हो आवाज़ ईंदो हो त वद्दुहा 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 वल्लैलि इज़ा सजा वाह जो तो मुर्गे कसमा तुझे चमकंदड़ रोशन चेहरे जो सुना कसमा मूंखे तुझे चेहरे जो वल्लैलि इज़ा सजा कसमा तुझन कारन कारन अंबरीन जुल्फन मुबारकन जो मोहम्मद वारा मुबारक जड़े इंदा साईं डोडो ॾींदा चेहरो जो ज़ाहिर थींदो वारनि जे अंदर मां जॾहिं चेहरो निकिरे न चंड ॾिसी चवंदो मूंखे छा आहे मूंखां त वधीक सुहिणो मोहम्मद जो चेहरो हुज़ूर जो चेहरो आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो पुट तव्हांखे कंहिं ॿुधायो इन सूरत जी बरकत
सही तमाम बुधो से पान फरमायूं बकरियूं विरायो मां मोहम्मद लाए भी हिस्सो कढजो कुरान में शफा तई ज़ाहिरी बीमारी का बातनी बीमारन का भी शिफा यकीन करना खुदा जो कलमा यकीन कयो मुझे फट चले गया दुरूद दे हां माए दिल मुजी ए वाल बिया पहला मुझे दादा ने रेडियो करे वायस कदा फाटी ना पवे मैं जो फाटे कुरान पढ़ दे तो मजो चुड़ी चुड़ी मरा वो भलो आगे कुरान पढ़ दे मरा तो वो भलो ना हां भाई ये चलो अल्लाह माके केरा जन हक लक्या कुरान जी मुके मौत दे सुल्तान मन जतो ये जड़ो हाय कुरान पढ़ दे दोस्तों पानी तो प्यारे अल्लाह जो बंदी आलम दोस्तों पानी तो प्यारे पानी में देर थी चई यार कुरान जी आयत पढ़ी चई अॻिते थाली पानी पियो कुर्सी अगा लही वेठो मौलाना जो रूह परवाज़ थियो वाड़े वा यार कुरान पढ़ंदे पढ़ंदे मौत वाड़े वा शहीद अल्लामा खालिद महमूद सूमर नमाज पढ़ंदे पढ़ंदे यार तोखे रात जो कुरान पढ़ियो थई असर जो उथियो तहज्जुद जी नमाज पढ़ी वाए सुन्नत में आए सजदे में वयो सजदे में तोखे मारियो धन तोखे शहादत जो मौत मिलियो नमाज में सजदे में या मजे ॾियारे शहीद खालिद महमूद उथंदो त अल्लाह जे अॻियां सजदे मां उथंदो रत गाड़ींदो ईंदो मशर जो मैदान थींदो खुदा जी सा जो कसम मानू ॾिसंदा जा खुशबू थी अचे हैरान थी वेंदो साजी खुशबू अल्लाह अल्लाह अया जो नज़र कंदा त शहीद जी जमात थी अचे कंहिंजे मथे मां पई रतो कंहिंजे सीने मां पई रतो कंहिंजा कपड़ा फाटल खुशबूदार शहीदन जी जमात थी अचे क्या मजे आले अल्लाह जे अॻियां शहीद भी अंदा रब असा तुझे नाले ते तलवार खणी निकतासे जिहाद कंदे कंदे शहीद थी वियासे हिय चौंदा अल्लाह असा तुझे दीन इस्लाम जी खिदमत कंदे कंदे रब तुझो कुरान पढ़ंदे पढ़ंदे असा के जालिमन गोड़ी जो निशानो बनायो सजदे में शहीद कई रब तुझी वडी मेहरबानी आ क्या मजे ॾियारे रब शहीदन सा हिसाब ही न कंदो बगैर हिसाब किताब जन्नत में शहीद वींदा खालिद तेरा नाम रहेगा कुरान पढ़ने मौत चाहिए कुरान ज़ाहिरी बीमारन का भी शिफा बातनी बीमारिन दिल वारियूं बीमारियूं निफाक सां भरियल हसद सां भरियल मुनाफिक सां भरियल हाय शिरक सां भरियल उन्हनि मुनाफिकनि उन्हनि हाय मुशरिकनि जे अॻियां जॾहिं सदको वञास मदीने वारे साईं हिन कुरान खे पढ़ियो हो अॻ में पिया चवनि शाइर मजनून समाद नाले आबरन जो वॾे में वॾो शाइर हो जीअं जो मदीने आयो कई ॾे ख़बर कई यार नौजवान असांजो करी वियो अब्दुल मुतलिब जो पुत्र अब्दुल्ला जो पुत्र नालो मोहम्मद से सजो ॾींहुं वेठो चए थो अल्लाह अल्लाह कयो यार ॻाल्हियूं अलाए कहिड़ियूं थो करे हिकिड़ो किताब जंहिंखे उहो पढ़ंदो माण्हू उन जा सर ख़रीद गुलाम बणिजी वेंदा आहिनि इशारे ते जानियूं बि घोर कंदा आहिनि आका साईं जे अॻियां आयो
मोहम्मद तू चवे दो वडो तू शायरा वडो हुजूर फरमाना मां शायर ना आया मां अल्लाह जो रसूल आया रब तो जे मुझे मोहम्मद जो यो शानी ना है जो शायर दे शेर दे मां पाजे मोहम्मद के शेर न सिखार अल्लाह अल्लाह नबी के शाह से खा रही रब तो फरमाए वमा अल्लमना उश्शिअर वमा यंबगी ला इन हुवा इल्ला ज़िक्रु व कुरआनुम मुबीन। ये गोडा दे सुभान अल्लाह चंदो मूसा कन मदीने हलंदो शायर ना मोहम्मद शायर कुरान से कार्यो तमास पंज सोने मोहम्मद के जी जादू करन ना हां पढ़ पढ़ तो मुझे पंज जादू हुजूर फरमाए मां जादू न पढ़ंदो आया मां कुरान पढ़ंदो आया भला पढ़ शेर पढ़ शायर पढ़ साईं तू पढ़ ना हुन जी नबी साहब जो अखी नबी बोले उम्र वडी असने साईं जन जवानी आका साईं पाण शुरू कयो कंबर जा मुसलमानो अब्दुल जब्बार कुरान पढ़े दो ना जे चोटी काठी वारन जे चोटी थई गुनाहन में बुडल मां गुनाहगार मां बदकार मुझे को भी अमल भलो कोने कुरान पढ़ा दो ना चंगा भला रोता अब्दुल जब्बार कुरान दो पढ़े अखिन मां नीर दावानी मोहम्मद कुरान पढ़ंदो हो पत्थर रोंदा हा घुमंदो हो ककर छाव कंदा हलंदो हो ककर छाव कंदा हा पत्थर कलमा भरींदा हा वण झुकी मोहम्मद के सलाम कंदा हा सदको वञास पढ़े कुरान सागी सूरत अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिक यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। मुझो मिठो मोहम्मद मुस्तफा सदको वञास सल्लल्लाहु अलैहि मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुरान को पढ़े एक दफो जो पढ़े तो ढकन लगो चवे तो मोहम्मद चुप कर वधिक न पढ़ मां चवां तो ए सब कूड़ा मोहम्मद तू अल्लाह जो सच्चो रसूल आ ॿिया चवनि शाइरा रात जो ठाहींदो आ सुबुह जो ॿुधाईंदो आ नबी साईं हो शाइर वॾा अरबुस्तान जा वॾा शेर ठाहे जीअं शाइर मरूदाई अरब जो वॾो शाइरो काबतुल्लाह जी दीवार सां लिखी टंगी हुई नबी साईं जे मथां सूरत नाज़िल थी इन्ना अअतैनाकल कौसर फसल्लि लिरब्बिका वन्हर इन्न शानिअका हुवल अबतर साईं लिखी करे काबतुल्लाह जे दीवार में टंगराई के उन शायर के चयो यार तुझे शेर जे मुकाबले में मोहम्मद पांजो शेर हणी वियो मेलो भी लगल हो मेलो काबे में मेला लगंदा हा काबे में मानू ईंदा हा बुत पयल हा 360 काबे जे अंदर शेर हणी विया वड़ा शायर आया मोहम्मद मुस्तफा जे शेर के ॾिसी इन्ना आतैना कल कौसर फसल्लि लिरब्बिका वन्हर इन में छाहणा जो हिय टही अची वस कयूं जेको वॾो हुननि जो जज हो न उहो आयो चई यार मांखे सम्झ में नथो अचे छो सीमा तो वस कया तरीके कट्या पर कटे न तो सगा से लफ्ज ही न था निकरन
नंबर बे वारो आयो मता साईं ने जज साहब जो दिमाग़ कम न कंदो हुजे मां वञा ये जो वस कयो भी मोटी आयो जजन पान में वेही सलाह कई पुछन पिया त मोहम्मद शायरा वडो शेर हणी वयो आ जो कटे न था सघूं आखिरकार मजबूर थी मोहम्मद मुस्तफा जेका या सूरत लिखराई या सूरत लिखराई इन्ना आतैना कल कौसर फसल्लि लिरब्बिक वनहर आए इन शानियक हुवल अबतर पोसला करे जजन चयो मा हाज़ा इल्ला कौलुल बशर माना समझो त सुभान अल्लाह चवा चौन पे मोहम्मद शायर बस क्यों सब जज आया गोले गोले आखिर पहुंच लिखी मा हाज़ा इल्ला कौलुल बशर ही जेको लिखला के बशर जो कौल नागे इयो रब जो कलाम इयो अल्लाह जो कलाम मुझो मोहम्मद साहिरी कुरान पढ़े ज़ाहिरी बीमारन का भी शिफा बातनी बीमारन का भी शिफा इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहू लहाफ़िज़ून मुझा सोना मोहम्मद कम न कर कुरान के नाज़िल बीमा कयो इन जे हिफाज़त जी ज़मानत बीमार पाण ते खणी छड़ी अल्लाह अल्लाह आए वडेरन जा बार न पढ़ंदा गरीबन जा बार कुरान जा हाफिज़ थींदा अमीर न पढ़ंदा गरीब पढ़ंदा सरदारन जा वडेरन जा मोहतारन जा आए इन जा बार कुरान जा हाफिज़ न बुधा होंदा जे बुधो होंदो त गरीब मिस्कीन मक्सिया जो पुत्र बिरोया जो पुत्र हारिया जो पुत्र खुदा जी ज़ा जो कसम शेख जो पुत्र कुरान जा हाफिज़ आलिम नज़र ईंदा दादा तो चोन केवला सभा को बरोचा चोंदा हो न बाबू बरोचा अरे बरोचा चले आंच जी न तर वन जो कचले खान मुखारी मुगेरी में तप पोणा मुन्नो को 100 कुरान जा हाफिज़ पैदा थिया तई पंज डुए हाने पंज हिन वारे थे 100 के पुगान हाफिज़ वरी उहे आलिम भी जंदा साईं गए गुलाम हैदर घणा कुरान जा हिता हाफिज़ कढिया पढ़ाए करे क़यामत जे सिजो पढ़ंदई कुरान महफूज़ा ओ कुरान पढ़जे न पढ़जे ॻाल्हायो हां अंदरा भी कुरान जा हाफिज़ जागो था न अच्छा इन यार सा यारी रखो ही वफादार गड होंदई हित भी गड कब्र में भी गड महशर में भी गड जन्नत में भी गड गुजरायूं दो वना कुरान जी अज़मत जा फज़ाइल जा वाक़ियो रमजान जे की तारीख पक्की थी वई कारी गुलाम हैदर वडे यो साल अर्ज़ कयो मोहम्मद मुस्तफा वफादार नबी के पांजी उम्मत ॾाढी प्यारी आ मुझा साईं ने जिब्रील अमीन आयो हुजूर फरमायो जिब्रील लब्बैक या रसूल अल्लाह जिब्रील तू कमकीन पियो नजर आजे आओ मुझा साईं शागल साईं मां वयो मज जहन्नम जो करे आयो मुनाज़र ॾिसी आयो में नज़ारो ॾिसी आयो में जहन्नम जे तरे तरे में मुनाफिक हुया वरी उन्हीं का बाद में बाह जा पुजारी वरी पुतन जा पुजारी खलंदे खलंदे जहन्नम जे आखिरी तबके में यानी पर मुंड वारे में आए हुजूर फरमायो बुधाय ए रग जिब्रील चुप थी वयो हदीस वडी या नबी फरमायो जिब्रील बुधाय न साईं चुप हुजूर फरमायो जिब्रील बुधाय ए रोयो जहन्नम जे बारे तबके में अल्लाह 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 जिब्रील चयो ओ मुझा साईं मां जहन्नम जे बारे दर में तुझी उम्मत जा गुनाहगार ॾिसी आयो में चो अल्लाह अकबर दादा चो साईं फरमाया जिब्रील मुझा उम्मती साईं हा
जहन्नम जे पहरे दे जहन्नम जे पहरे तरे में खास हुजूर रुना ॾाढो ॾाढो रुन एक ॾींहुं गुज़रियो मुंहिंजो साईं सुबुह जी निमाज़ ते आया हूअ वेंदा हुननि न वेठ ज़ोहर जी निमाज़ पढ़ियूं हलिया विया असर जी निमाज़ मग़रिब जी निमाज़ इशा जी निमाज़ एक ॾींहुं गुज़रियो ॿियो ॾींहुं गुज़रियो टियों ॾींहुं गुज़रियो नबी ॻाल्हाए कंहिंसां न चेहरो मायूस वनी कमरे में पंहिंजे हुजरे में अंदरां कड़ी ॾेई करे बंदि करे वेठ टे ॾींहं गुज़रिया हज़रत अबूबकर सिद्दीक़ चयो यार मिठे मोहम्मद के को कम वकोड़े वियो आहे वेहन नथा हलो त पुछी अचूंसि साहबा जो अबू बकर तू वञ तू उनजो ख़ासि यार दरवाज़े ते आयो चई अस्सलामु अलैकुम या रसूल अल्लाह जवाब न मिलियो वरी उमर के चयो उमर तू वञ वरी सुणो उमर वयो अस्सलामु अलैकुम या रसूल अल्लाह जवाब न मिलियो अली तू वञ हज़रत अली चयो अबू बकर के जवाब न मिलियो उमर के न मिलियो ए त ख़ास न जान ये न मां वञा मांखे जवाब न मिले इन्हीअ जे करे वयो पंहिंजी राणीअ खे चई ओ फातिमा अॼु मोहम्मद मुस्तफा की टियों ॾींहुं असां ॻाल्हाइनि कोन थो नमाज़ पढ़ी वञी कमरे में था वेहनि हुजरे मुबारक में था वेहनि हर नमाज़ खां बाद वेहंदा कचहरी थींदी आहे अॼु अबू बकर वयो दर ते सलाम ॾिनई जवाब न ॾिनो उमर मोटी आयो मांखे चऊं तूं वञ मां चयो मां कीअं वञा ॿिनि ख़लीफ़नि खे यारनि खे जवाब न मिलियो मता मांखे बि न मिले तंहिंजे करे मां आयो आहियां फातिमा तूं मोहम्मद करीम खे ॾाढी प्यारी आहे तू वञेस अम्मा फातिमा तो सर नबी जी रानी न्याणी मौला अली जी रानी हसन हुसैन जी अम्मड़ हुजूर के ॾाढी प्यारी ही आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ईंदी तो सदको वञास मिठो मोहम्मद मुस्तफा उथी भी करे पंहिंजी न्याणीअ खे भाकुर पाई चवंदा मरहबा मरहबा या बिंती मरहबा भली आईया मुंहिंजी न्याणी ओ मुंहिंजे जिगर जा टुकड़ा आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हेठ चादर विछाए अम्मा फातिमा के चवंदा अम्मा मुंहिंजी चादर देवे उहा फातिमा उहा नबी जी न्याणी आई दरवाजे तां भी जे अस्सलामु अलैकुम या रसूल अल्लाह ओ मुंहिंजा बाबा जानी ओ मुंहिंजा बाबा जानी ओ मुझा बाबा साईं दर्द खोल ताज़ो ताज़ो नबी साईं दर खोलियो हुजूर जे अखियुनि मां नीर पवन बाबा साईं तव्हांखे छा थियो बाबा साईं टियों ॾींहुं आहे कंहिंसां ॻाल्हायो न त अबू बकर आयो सलाम ॾिनई जवाब न मिलियो मोटी उमर आयो सलाम नहीं जवाब न मिलियो मोटी वियो बाबा अली अम्मा के मोकिलियो हुजूर फरमायो मुंहिंजे जिगर जा टुकड़ा मांखे ख़बर न पई अबू बकर उमर जी अमड़े टियों ॾींहुं आहे जिब्रील ॻाल्हि ॿुधायो त मोहम्मद जा गुनहगार उम्मती जहन्नम जे परे तरे में सड़ंदा अमड़े अमड़ मांखे गुम्मत जो कम वकोड़े वयो अमड़ टियों ॾींहुं भयो तो परचायांसि अल्लाह ईअं कीअं थींदो ओ मुंहिंजा मौला करीम मुंहिंजा गुनहगार परे तरे में कीअं सड़ंदा रोआ तो अमड़ तुझे तनखा में हाणे हाणे जिब्रील आयो मांखे चई मोहम्मद कम न कर वल सऊफ वल सऊफ वल सऊफ वल सऊफ युअतीक रब्बुक फतरदा
कंदो नबी से रोई साहब अबू बकर उमर अल्लाह मूंखे चयो मोहम्मद मां राज़ी कंदो साईं उम्मत जे बारे में कम न कर अल्लाह मूंखे राज़ी कंदो हाय बेवफा उम्मती हयाओ असांखे न आयो जो मोहम्मद जूं अक़लूं ठाहिण जे लाइ मस्जिद में अचूं सॼो साल रमज़ान खे पिया मलाइका सिंगारनि सवाल खां वठी शाबान ताईं छा था कयो चई जन्नत सिंगारियूं जन्नत जूं हूरां पुछनि पयूं छाजे लाइ चई रमज़ान थो अचे 11 महीना रमज़ान के पिया सिंगारनि मलाइका जन्नत के पिया सिंगारनि मलाइका रमज़ान जे लाइ हयाओ नथो अचे हिनखे 5 ॾींहं अॻ में रमज़ान जो इस्तक़बाल करे निमाज़ ते पाण खे हेराए क़ुरान जी तिलावत ते पाण खे हेराए वो कुरान शहरु रमज़ान अल्लज़ी उन्ज़िल फ़ीहिल कुरान हुदल लिन्नासि व बय्यिनातिन मिनल हुदा वल फुरक़ान ऐ रमज़ान महीनो जंहिंमें मुंहिंजो कुरान नाज़िल थियो रमज़ान जो नुज़ूल रमज़ान में कुरान जो नुज़ूल आए अल कुरान फिल रमज़ान वल रमज़ान फिल कुरान हुज़ूर फरमायो कुरान जो नुज़ूल रमज़ान में रमज़ान जे रोज़नि जो ज़िक्र कुरान में थव मुनासिबत पाण में वॾी रमज़ान जी ऐं कुरान जी असियाम वल कुरान यशफ़ाअन अब्द यौमल क़ियामह कुरान ऐं रोज़ो कम जे ॾियारे बाननि जे लाइ सिफ़ारिश थींदा इज़ा दख़ल रमज़ान फुतिहत अबवाबुस समा व फुतिहत अबवाबुल जन्नह वग़ुलिक़त जहन्नम वसुलसिलतिश शयातीन फरमाए जॾहिं रमज़ान जी पहिरीं राति ईंदी आसमान जा दरवाज़ा खुली वेंदा जन्नत जा दरवाज़ा खुली वेंदा जहन्नम जा दरवाज़ा बंदि शैताननि खे गट विझी करे हाय वञी समुंड जे बेट में ॿधींदा अल्लाह अल्लाह हाय जन्नत में हवा खुलंदी आहे उन हवा जो टकराव जन्नत जे वणनि जे बन सां थींदो अजीब क़िस्म जो आवाज़ निकिरंदो जन्नत जूं हूरां चवंदियूं हाय मलाइका शादी रात जे अॼु रमज़ान वार जी पहिरीं रात हाय आसमान जा दरवाज़ा मोहम्मद जे उम्मत लाइ खुली वियो जन्नत जा दरवाज़ा खुली विया जहन्नम जा दरवाज़ा बंदि थी विया नफ़ल जो सवाब फर्द जे बराबर थी वियो फर्ज़ जो सवाब 70 फर्द जे बराबर थी वियो ऐलान थी विया रब जा एक फर्ज पढ़े 70 फर्ज लिखोसि नफ़ल पढ़े 70 नफ़ल लिखोसि फर्ज जो सवाब एक कुरान जो ख़त्म करे 70 ख़त्म जो सवाब लिखोसि रमज़ान में 1 रुपयो ॾे 70 रुपयनि जो सवाब लिखोसि रब माफ़ी जो ऐलान करे छॾियो रोज़ जहन्नम खां मोहम्मद मुस्तफ़ा जा गुनाहगार उम्मती 10 लख रब उन्हनि खे माफ़ी ॾेई जन्नत वारो बणाईंदो 10 लख 2.5 10 ॾींहनि में घणो थियो करोड़ घणो ऐं 20 में ऐं 30 में रोज 10 लख महीने में 3 करोड़ आखिरी महीने में रात में चे तो घना जन्नत में विया चे 3 करोड़ 3 करोड़ उहे अॼु आखिरी रमज़ान जी रात वधीक पेज 3 करोड़ अॼु रात में 6 करोड़ जन्नत में रमज़ान जी ता फजीलत के समझो ही ना रमज़ान रहमत ने बरकत वारो महीनो आहे जन्नत जूं होरा चवंदियूं आहे कोई असां निकाह करण वारो आए कोई असां शादी करण वारो आए कोई और अब्बा उन्हनि असां जन घोटनि खे जल्दी मोकिल जेके रमज़ान में रोज़ा रखी नमाज़ पढ़ी तोखे राज़ी था कनि अॼु मां जेको रमज़ान में रोज़ा रखंदासीं
अज वायदो क्यों मोहम्मद सां वफादारी कंदासीं, अज वायदो क्यों पंहिंजनि बचनि खे क़ुरान पढ़ाईंदासीं। मां दुआ करण आयो आहियां अल्लाह ताला साईं कारी गुलाम हैदर साहब जे हिन मदरसे खे आबाद फरमाए। अबा अबा इन आलमनि जो ख्याल कंदा कयो, अबा तालिबनि जो ख्याल कंदा कयो। हाणे रमज़ान अचे थो न, रमज़ान इन तालिबनि खे खूब खारायो, खूब कॾहिं इफ़्तारी करायो, कॾहिं लटड़ा वठी ॾियो, कॾहिं साईं गुलाम हैदर खे साईं घणा तालिबनि ॿुधाए ओतिरा लटा वठी ॾियो। नबी साईं फरमायो हे जेके क़ुरान वारा आहिनि इहे मां मोहम्मद जा महिमान था। इन महिमाननि जी इज़त कयो, क़दुरु कयो। इन महिमान नबी जे महिमान खे खारायो, मोहम्मद रोज़े में राज़ी थींदो। ओ बिरोही साहब खान खुदा दाद कल्लात जो वाली तव्हांजो बिरोही तालिब हुयो। मथड़े ते खयूं पियो वञे थाल लथी हवा ऐं तूफ़ान मींहुं, हवा तूफ़ान मींहुं। ताल में वेचारो गाए पियो खान जे बगुले में, ताल मानी ख़त्म हो वरी जवाब वठो करे खान हुयो से कलात खान खुदा दाद कल्ला जो वाली जे छोरा इहो केरु आहे जिसे तालिब नबी से जो मेहमान आहे। ॿुधो ॿुधो हे आयो आहे मानी वटि मींहुं वसी पियो आहे, अच अंदर वीचारो भॼी आयो। अरे अबा पुटड़ा बचड़ा हेॾे था आकड़ो पातईंसि। अरे हिन क्या लटड़ा त मटायो, लटा मटाए मानी ताज़ी पचराए चईन इज़त सां मदरसे में छॾी अचियोसि। पुट हेॾे था नबी साईं जा महिमान भाकड़ो पातईंसि। राह जो सुतो पियो हो, मोहम्मद मुस्तफ़ा ख्वाब में हुयसि। ओ खान खुदा दाद ओ कल्ला जा वाली तो मुंहिंजे महिमान जी इज़त कई, मुंहिंजे महिमान खे भाकुर पातो अथई। अच तो मां मोहम्मद बि भाकुर पाया, 100 भाकुर पाया, मां 100 भाकुर पाया। इन मदरसे जो ख्याल कंदा कयो। इफ्तारी सेहरी खीरो असां वरी मुसलमान वक़्त जो फ़ाइदो वठूं। हाणे खीरो सस्तो आहे न, पोइ रमज़ान में महांगो कंदई बाबर, सम्झे थो न, सस्ता कजो। रोज़ा जे लाइ तव्हांखे ख़बर त रोज़ा जे लाइ समुंड जूं मच्छियूं बि दुआ घुरंदियूं, पखी दुआ घुरंदा आहिनि। रोज़ेदार जे वात जी बू खुदा वटि मुश्क अंबर खां वधीक ख़ुशबू ईंदी आहे। वॾो रमज़ान में अखि खे रोज़ो रखराइजांइ, कन खे रखराइजांइ। ईअं न त रोज़ो रखी सॼो ॾींहुं ड्रामा ॾिसे, फिल्म ॾिसे, पोइ सवाबु हुया कुते वारी बुख आहे, बसि कुते वारी बुख भले सवाबु कोन मिलंदी। मां दुआ थो कयां अल्लाह ताला ईंदड़ 2 ॾींहंनि खां बाद में रमज़ान जी बरकतुनि सां असांखे नवाज़े, असां सभिनी जा गुनाह माफ़ फरमाए। वा आख़िर दवाना अनिल हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।